जय जोहार संगवारी हो, आज हमन आ गे हन रायपुर के the kingdom of Joy में, जो हवय संगवारी हो रायपुर के विधानसभा रोड में दिल्ली पब्लिक स्कूल के सामने। संगवारी हो, ये हरे इंडिया के सबले बड़े इंडोर अउ ट्रैम्पोलिन पार्क, जहां आप मन मात्र 450 रुपए देके यहाँ मस्त ट्रैम्पोलिन के मजा ले सकते हो संगवारी हो। जैसे कि आप मन देख सकते हो, हमन फुल एंजॉय करे हन, एकदम कूदे हन, एकदम बचपन के याद ताजा हो गया। और सबसे अच्छा बात संगवारी हो, यहाँ मोजा बिल्कुल फ्री दिए जाथे। तो संगवारी हो, देख सकते हो, हमन बहुत मजा करे हन। पूरा सेंट्रल इंडिया में आप मन ला एखर ले बड़े ट्रैम्पोलिन पार्क नहीं मिले संगवारी हो, जहाँ इतना सारा एक्टिविटी आप मन ला करे बर मिलथे, वो भी मात्र 450 रुपए में। तो देख सकते हो संगवारी हो, कितना मस्त मस्त एक्टिविटी यहाँ पर है, साइकिलिंग वगैरह के भी है, और 90 डिग्री ये जो झूला है, जेमा मन झूल झूल के हमर मन के माथा चकरा गे। अउ हमर छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, ये तो सब जानथे ही संगवारी हो। फिर मैं गे हूँ बॉलिंग एरिया में, जो कि पहली बार मैं अपन लाइफ में ये वाला गेम खेले हूँ, जो कि मोला बहुत ही अच्छा लगिस हे। ओकर बाद फिर मैं ले हूँ क्रिकेट के मजा बहुत दिन के बाद। तो संगवारी हो, ओकर बाद हमन गे हन आर्केड एरिया में, जहाँ पे 50 से भी ज्यादा गेम और 100 से भी ज्यादा एक्टिविटी मिलही संगवारी हो, जहाँ आप मन खेलत खेलत थक जाहू। देख सकते हो आप मन, मैं तो बहुत सारा गेम खेले हूँ। फिर हमन आ गे संगवारी हो गो कार्टिंग एरिया में, जहाँ सबसे अच्छा मोला गो कार्टिंग लगिस हे, कार चला में बहुत मजा आई संगवारी हो, बहुत एंजॉय करे हन, मैडम भी बहुत खुश हो गए। तो आप मन भी अपन फ्रेंड्स और फैमिली के साथ एक बार जरूर आओ संगवारी हो, बहुत मजा आई आप मन ला।